बम्बई जाके गुलाम बन के ओखर से काम नहीं। मौका देवा जी, मौका देवा। डीजे वाले बाबू, थोड़ा गाना बजा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो खारून पार पिक्चर के जोन अगोरा होवत रहिस हवे, जोन पिक्चर के ल लेके लोगन मन कहत रहिस हे कि एकदम सस्पेंस थ्रिलर हमन ला पिक्चर देखे बर मिली अउ पहली अइसन छत्तीसगढ़ी फिल्म कहत रहिस। फिलहाल ये जब आप मन पिक्चर देखहू तो पता चल जाही, लेकिन ओखर से पहले एक अउ जानकारी मैं आप मन ला बता दूं कि ये पिक्चर ला लेके जोन कहानी जो हावय, का कुछ हमन ला देखे बर मिली, कतना कुछ ये पिक्चर के कमी हे, ये जम्मो गोठ बात करेन हमन वीडियो म, आप मन जाके देख सकहू। खारून पार के जो रिव्यू हे, हमन ताबिर हुसैन अउ मैं चंदू निर्मलकर, हमन दोनों बैठ के गोठ बात करेन। आप मन ला पूरा पता चल जाही कि पिक्चर देखना है या नहीं देखना। फिलहाल आप मन ला ओखर से पहले एक अउ मैं आप बता दूं कि एवरग्रीन विशाल जोन हे, कल पिक्चर देखे के बाद छत्तीसगढ़ के जतना भी यूथ हे, ओमन ला एकदम आग्रह करे हे, अपन अंतस के पुकार से लोगन मन ला ये गुहार लगा हे कि आप मन आओ अउ बिल्कुल हमन ला एक बार मौका दो। काबर ये जो पिक्चर जोन लेके आए हे, बिल्कुल 28 साल के युवा साथी मन लेके आए, जोन कॉलेज म अभी पढ़ाई करत हे, कॉलेज म जोन ओखर कैंपस सिलेक्शन होए हे, वहाँ से जो पैसा जोन हे निकाले हे, बचत कर करके निकाले हे, अइसन कुछ जानकारी दे हे एवरग्रीन विशाल ह। एवरग्रीन विशाल जब अपन ये बात ला रखत रहिस हे, त वो ओखर आंसू भी आगे, वो रोवत भी रहिस हे। वे वीडियो म आप मन देखहू कि वो कइसन चिल्ला चिल्ला के कहत हे कि एक बार मौका देवो जी, इतिहास रचना हे। हमर छत्तीसगढ़ के जोन युवा साथी हे, ओमन ला सिर्फ आप ही मन आगे बढ़ा सकते हो। अइसन कुछ वो जोन जे भावुक बात कहे। फिलहाल आप मन एवरग्रीन विशाल के ये वीडियो देखो। लोग बाग, परिवार, इतिहास लिखवइया इंसान, एमबीबीएस, डॉक्टर, एडवोकेट ला मौका देथे। परिवार कभी भी कलाकार ला मौका नहीं देवय। आप मन से गुहार हे, एक, दू, तीन, चार, जतका भी मन यहाँ मोला सुन सकत हे, NIT, national institute of technology, पढ़वइया लोग बाग मन, पढ़वइया लोग बाग मन ये पिक्चर ला बनाए हे। अपन करियर, कैंपस सिलेक्शन, इंजीनियरिंग के 5 लाख रुपए पर मंथ सैलरी ला छोड़ के इतिहास लिखवइया पिक्चर बनाए हे। यहाँ मौजूद एक एक आदमी मन ला, यूथ मन ला, मैं अपन सर झुका के गुहार करत हंव, खारून पार ला मौका देवा जी। महाराष्ट्र, बम्बई जाके गुलाम बन के ओखर से काम नहीं मांगना हे, छत्तीसगढ़ में ही काम करना हे। अपन परिवार, अपन माँ, अपन पापा जी के आसपास रहना हे। मौका देवा जी, मौका देवा जी। Inside me, inside me. इमन ला सैलरी नहीं मिले 3 महीना के। इमन ला सैलरी नहीं मिले 3 महीना के। इमन पिक्चर बनाए बर अपन सब कुछ, हाड़, मांस, इंसान, अपन का कथे ओला, टिश्यू, एक्सेस, सब ला दांव पे लगा दे। क्रांति भैया जिंदाबाद। क्रांति भैया जिंदाबाद। डैडी के पास बीएसपी भिलाई स्टील प्लांट का काम था, छोड़ के एक्टिंग करने आ गए। ये आइडल है यूथ के, और आप मन साथ देवा त इतिहास लिखाही, नहीं तो नहीं लिखावे। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। सर, क्रांति सर, आप बोलो, सर, क्रांति सर। अब की बार, अब की बार, अब की बार। डीजे वाले बाबू थोड़ा गाना 2 मिनट के लिए बंद कर दो। साईं भैया जिंदाबाद। जिंदाबाद। डीवीआर जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। एनआईटी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। इंजीनियर जिंदाबाद। मेरे यूथ जिंदाबाद। क्या बात? संगवारी हो, एवरग्रीन विशाल के जोन वीडियो आप मन देखे हो, वो का कुछ कहाथे फिल्म लेके। फिलहाल फिल्म ला लेके एक अउ मैं आप मन ला छोटे से जानकारी दे दूं कि जोन कहाथे भाई सस्पेंस अउ थ्रिलर हे पिक्चर ह, तो पहला अगर इंटरवल के पहली वाला पार्ट देखहू आप मन ह, तो उतना ज़्यादा कुछ नहीं है, लेकिन ओखर बाद जो इंटरवल के बाद जोन कहानी आथे, आप मन बिल्कुल देखहू तो एकदम नवा एहसास होही। छत्तीसगढ़ी जोन सिनेमा है, बिल्कुल एक अलग ही कलेवर मा, एक अलग ही रूप मा नजर आहे। फिलहाल छत्तीसगढ़ी सिनेमा ला लेके मैं इसने छोटे मोटे जानकारी देवत रहिथों आप मन ला। तो संगवारी के गोठ चैनल अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब करू, मोर साथ जुड़ू। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।